महाराष्ट्रातील हे महाराष्ट्र दौऱ्यावर आले आहेत त्यातही मुंबईमध्ये त्यांच्या हस्ते विविध विकास कामांचं उद्घाटन झालं आहे यावेळी बोलताना मराठीतून वारकऱ्यांना शुभेच्छा देणं तसंच विरोधकांवर निशाणा साधत त्यांनी दमदार भाषण केल्याचं पाहायला मिळालंय त्यांच्या भाषणातीलच काही ठळक मुद्दे पाहूयात नमस्कार मी समीक्षा आपण पाहताय लाईव्ह महाराष्ट्रातील सर्व बंधू भगिनींना माझा नमस्कार असं मराठीतून म्हणतच मोदींनी आपल्या भाषणाला सुरुवात केली तसंच त्यांनी यावेळी महाराष्ट्रातील वारकऱ्यांशीही मराठीतून संवाद साधलाय सर्व वारकर मोदी देते महाराष्ट्र सर्व बंधु भगिनी माझा नमस्कार इस समय पंडरपुर वारी में लाखों श्रद्धालु पूरे भक्ति भाव से हिस्सा ले रहे हैं पुणे से पंडरपुर की यात्रा सुगम हो श्रद्धालुओं को सुविधाएं मिले इसकी चिंता एनडीए सरकार ने की है संत ज्ञानेश्वर पालकी मार्ग करीब 200 किलोमीटर पूरा हो चुका है संत तुकाराम पालकी मार्ग भी 110 किलोमीटर से ज्यादा पूरा किया जा चुका है बहुत ही जल्द ये दोनों मार्ग भी यात्रियों की सेवा के लिए तैयार हो जाएंगे सर्व वार भी अतिशय पसून शुभेच्छा देते विठराया कोटी कोटी नमन करतो। तसच यावेळी मोदी म्हणाले की माझ्या हस्ते महाराष्ट्रातील विविध विकास कामांचं उद्घाटन झालंय त्यामुळे राज्यात मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होईल असा विश्वास मोदींनी व्यक्त केला महाराष्ट्र के पाच गौरवशाली इतिहास है महाराष्ट्र के पाच सशक्त वर्तमान है और महाराष्ट्र के पाच समृद्ध भविष्य का सपना है महाराष्ट्र वो राज्य है जिसकी विकसित भारत के निर्माण में बहुत बड़ी भूमिका है महाराष्ट्र के पास इंडस्ट्री की पावर है महाराष्ट्र के पास एग्रीकल्चर की पावर है महाराष्ट्र के पास फाइनेंस सेक्टर की पावर है इसी पावर ने मुंबई को देश का फाइनेंशियल हब बनाया है अब मेरा लक्ष्य है महाराष्ट्र की इसी पावर से महाराष्ट्र को दुनिया का बड़ा आर्थिक पावर हाउस बनाने का मेरा लक्ष्य है मुंबई को दुनिया की फिनटेक कैपिटल बनाने का मैं चाहता हूं महाराष्ट्र टूरिज्म में भारत में नंबर वन राज्य बने यहां छत्रपति शिवाजी महाराज के शौर्य के साक्षी विशाल किले हैं यहां कोकण के समुद्री तटों का मनमोहक दृश्य है यहां सह्याद्री की पहाड़ियां पर सफर का रोमांच है यहां कॉन्फ्रेंस टूरिज्म और मेडिकल टूरिज्म की अपार संभावनाएं हैं भारत में विकास की नई गाथा लिखने जा रहा है महाराष्ट्र और हम सभी इसके सहयात्री हैं विशेष म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यावेळी विरोधाकांवरही जोरदार निशाणा साधला आहे खोट narrative पसरवणाऱ्यांवर चपराक बसली है तैं सत्य हलू हलू पुे यू लगल मोदी हाल में आरबीआई ने रोजगार पर एक विस्तृत रिपोर्ट जारी की है इस रिपोर्ट के अनुसार बीते तीन चार सालों में देश में लगभग आठ करोड़ नए रोजगार मिले हैं इन आंकड़ों ने रोजगार को लेकर झूठे नैरेटिव गढ़ने वालों की बोलती बंद कर दी है ये झूठे नैरेटिव वाले निवेश के दुश्मन है इंफ्रास्ट्रक्चर निर्माण के दुश्मन है भारत के विकास के दुश्मन है इनकी हर नीति युवाओं से विश्वासघात और रोजगार को रोकने वाली है अब इनकी पोल खुल रही है। भारत की समझदार जनता इनके हर झूठ, हर प्रपंच को नकार रही है दरमन मोदी तीसरा पंतप्रधान मुंबई मधे सुमारे एकोणतीस हजार कोटींच्या विकास कामांचं उद्घाटन त्यांच्या हस्ते पार पडलं आहे यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अजित पवार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील उपस्थित होते हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्स मधून जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा समाजकारण प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बकर लाईफच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा